काम कै हाथ लगाओगी? सुबेरे तै लेकर सांझ तक सारा काम मैं करूँ नौकरां की ढाल। तेरे दिमाग में किसने बात भर दी? आज तो इतना बोली इसी, आज क्यूकर बोल रही सै तू? कौन भरेगा? मेरे में के दिमाग कोनी है? और मन्नै सारा बेरा और सारी समझूं, तेरी भाभी कितनी चालाक है। अरे भाभी ठीक सै, दोनों रल मिल के काम कर लो। देख, तेरे तै कहे तै कुछ फायदा तो है कोनी। अगर मैं तेरी भाभी तै कहे काम की नाटूंगी ना, तो वा मेरे सिर पे चढ़ेगी और म्हारी लड़ाई होणी होणी, तू बीच में मत पड़िए बस। अरे ठीक सै, जुकर करै कर लिए, मैं तो जा सूं। ठीक है, इब तो जावेगा तू, जा मन्नै। इसे झाड़ू निकाल लेती। वार होगी आज, फिर क्या हो गया, इब कर ल्यूंगी। थम भी सासू कोनी ना सिर पे, पूरे सासू आले लिच्छण करो। तो घर भी तो मन्नै चलाणा है। हाँ, हाँ, दादी, तन्नै चलाणा है। किसका फोन सै? बुआ का है। ठा ल्यो फिर। ना ना, तू ही बात कर ले। के हो गया, कर ल्यो ना। ये बेरा कोनी के, 10 दिन पहले तो गई थी। फिर कोई काम भी हो गया होगा, थमनै बेरा है, थारे पे करवाया करै सारे काम। ठा ल्यो। हेलो। हेलो। राम राम बुआ। राम राम। हाँ, ए कित बड़ री थी? 2 घंटे में फोन ठाया सै। कित ना बुआ, झाड़ू कै लाग री थी। अच्छा। हाँ, और ठीक सो? यो कौन से टाइम की झाड़ू काढै सै? ए बुआ, आज वार होगी, कित ना बाहर नै चले गए, उनका पड़ोस में ब्याह था ना, उनका देवी देवता धोकै थे, बहू आई आज, जा तो उनकै चली गई थी दोनों जणी हम। ठीक सै, तन्नै तो नया नया बहाना त्यार पावै सै। अच्छा बुआ, किस तरह फोन करया? राज कित जा रहा सै? हैं बुआ, वे तो बाहर जा रहे हैं। अच्छा ए। हाँ, के बात? ए बस किमे काम था। पर ठीक सै, कोई बात ना, मैं आऊंगी। ठीक सै बुआ। के बात है, माड़ी माड़ी बोलै सै? ना बुआ, बिल्ली आ गई थी एकदम तै। ठीक सै, आ जियो। ठीक सै। बाहर जा रहा है, इस तै बढ़िया तो न्यू ए कह द्यूं उरै है, बात करण तै टल ज्या, इब आवेगी उरै छाती पे। हे भगवान। यार, के काम बताओगी, समस्या होगी मन्नै तो। 10 दिन पहले गई थी, अरे फेर आ टपकेगी। ठीक सै, जब भी गई थी बात कर ल्यो, पर ना, सविता ए। हाँ, बात कर, शिवरा गल जाए। ए सविता। आई। के हो गया? चल, इन लत्त्यां नै तो बदल ल्यां हाँ, अर काम धंधा कै लाग जावां, बब्बू आण नै हो रही है। फेर आवै वा? के करां? इस बुआ नै कुछ काम कोनी के, दूसरे दिन म्हारा ए घर दिखे इसनै। काम कोनी जब्बे तो आवै है, काम होवै तो क्यां नै आवै? इब के करण आवै वा? के बेरा, इन्नै चढ़ा राखी है सिर पे। मन्नै क्यों चढ़ा रखी है? मेरे सिर भांडा फोड़ दे तू। हाँ, भांडा फोड़ दे सिर। हाँ। जाओ, इब किमे खाण पीण का ल्या दो उस खातर। सारे रसोई के डब्बे भरे होणे चाहिए नमकीन बिस्कुटां के। आते फेर रोब झाड़ेगी, यो ना कर राख्या, वो ना कर राख्या। चल कर लेवां जल्दी जल्दी काम। ठीक सै, मैं फिर बुहारी मार द्यूं, देख क्यूकर हो रहा है, भुंडा है बहुत। रसोई संगवा दूं ना, तो आते चिल्लाओगी। हाँ, हाँ, जा कर ले। मेरी तो कड़ टूट ली, कोसा नहीं आया निरभाग। बता, दो दो मोटरसाइकिलां में आग लाग सै, न्यू नहीं कौन सा आ जावे। अरे इसे पाछे ना धरे हांडे जाएंगे उन पे। पहुंच लेण दे घरां, मैं बताऊंगी। जमा राह छूट रहे सैं। बुआ राम राम। के राम राम है? शर्म आवै सै? अरे, मेरी कड़ में दर्द हो लिया। ले पकड़ झोले नै। ओहो। बुआ, मैं तो तेरे खातर नमकीन बिस्कुट लेण गया था। या नमकीन बिस्कुट तो फेर भी आ जाए, पहला मन्नै तो लियावै। हे राम जी। तो बुआ, के करूं, मन्नै तो बेरा ना था कि आप आओ सो। और वो कित मर रहा हो विक्की? वो भी इन्ना उन्ना जा रहा होगा। तन्नै बताई कोना थी मैं आऊं सूं? मेरे तै तो उन्नै बताई कि आ ली बुआ, मखा विक्की लेण जा रहा होगा, मैं तो मखा नमकीन बिस्कुट लिया हूँ। ठीक सै, फोन करे थारे उन्नै भी बहू उठावे सै। हाँ? वो फोन तो मेरे घर नै पड़्या है। बेरा सै मन्नै, जितने टरते हांडो सो तम। घरां चल, बताऊंगी तन्नै अच्छी ढाला। ना बुआ, इसी कोई बात कोनी। तेरे तै क्यों टलां थे? तू तो म्हारी प्यारी बुआ सै। मन्नै बेरा सै, 2 दिन घरां ना रहूं ना, थारी लगाम लिकड़ जा सै। ए बुआ, किसी माड़ी बात कर रही सै। तन्ने देख के तो जी रहे हम। चल घरां, फेर बताऊंगी तन्ने आच्छी ढाला, किन्ने देख के जी रहे सो अर किन्ने ना। बुआ, सफर में कोई दिक्कत तो नहीं हुई? के बात सै, सारी आड़े बूझेगा, बाहर तो उल्टी ना जाऊं मैं। बुआ, राम राम। न्यू के पायां नै छू के देखे सै, घरां चाल, दबवाऊंगी आधा घंटा। हाँ बुआ, जरूर दबाऊंगी। जब बेरा पटेगा अक क्यूकर अड्डे पे लेण आया करे हैं। बुआ, सारे उलाहने गाल में दे के। और बुआ देख, बाहर के लोग भी सुणे हैं। जब तो बेरा पट्टै अक कितनी निरभाग बहू आ रही सै, और कम से कम जो सुणे सै, वे अपनी की गैल इसा ना करेंगी। बुआ, थोड़ी मंदी बोल ले ना, देखिए काकी भी फिर सौ उलाहने दे के जागी। चल, चल, आराम तै कर। इतना डर लगता हो ना, और तो तम इसे काम ना करो। चल। अरे, ये स्कूटर किसकी खड़ी सै? या बुआ अपनी है। इब्बे ले आए थे बुआ। इतरा ना मंगवाई होगी। पिछली बार भी बड़ी न्यू कहवै थी, मन्ने तो स्कूटर ले दे। फिर बुआ, आजकल ये बिजली वाली स्कूटी चाल रही है, जा तै मंगवा ली, के हो गया? मुफ्त में आवै सै, और इतना चलाण का जी करै था तो अपने बाप के घर तै ले आमती। ठीक है, मैं के देखै सै? किमे ना बुआ, न्यू ए देखूं सूं। मेरे भाई भाभी मर गए और तो जमा लैला ठाओगे के तम घर का? के कर दिया बुआ इसा, घर में चाहण का ही तो साधन है। बुआ, पेट्रोल का रोज खर्चा रहा करता, इब चार्ज कर ल्यां अर डिगा ल्यां इन्ने उन्ने। ओहो, जुकर ये पट्टी पर रहा है, वो बंद जैसे तेरी आंख्यां पे। आजा बुआ, भीतर आजा, आजा। के फ्री में आ री है या? चल बुआ, बैठ जा। देख, घर का क्या धुम्मसखाना कर रख्या सै, साफ सफाई ना रख सकती? बुआ, इतने तो चलावांगे, ये साफ सफाई कर ल्यूं, फर्श गिरवावांगे उरे। ले, पां दबा देते थोड़ी देर। दबावेगी, और ये भी के मैं बताने की बात सै। ले, और करड़े करड़े हाथ ला दिए। आगे बुआ, राम राम। राम राम। ठीक है? हाँ, ठीक सूं मैं ते। क्या हो गया, दुखी सी हो रही है? बुआ, बेरा भी कोन्या। बुआ, एक बात बता, तन्ने कहनी चाहिए थी, तन्ने फोन करे, तू के बोली? अक राज कित सै? फिर वे बाहर जा रहे थे, मेरे तै कह दे रहे, मैं अड्डे पर खड़ी हूँ, मैं लेण आजू र। तमने तो जाणो बातां का बेरा ए कोन्या। बेरा सै, फोन करते हैं क्यूकर जाणो तो सांप सूंघ गया इनने। देख, ये बात बनावै है। बेबे, बुआ ती चाह बनाऊं अक नींबू पानी ल्याऊं? सविता, गर्मी हो रही है, नींबू पानी बना दे जा। ठीक है। अच्छा, तू तो न्यू चाहवै सै अक मेरे गोडे जुड़ ज्यां, नींबू पानी का टाइम रह रहा सै इबे। चाह बना दे बोल बाली, मेरी हार सी उतर जाएगी। कोई ना बुआ, चाह बना देंगे, छोह में क्यों हो रही है? जा जब। प्यार प्रेम तै बोल लिया कर जब, हम भी तो बोलां तेरे ती। क्या हो सै प्यार प्रेम में? सिर पर धर लूं तमने। मैं तन्ने कहूं राजी रजा में बोल लिया कर, सिर पर धरण की ना कहती। इतने लाड लडाने ना सीख रखे मन्ने। ठीक सै, ले, थोड़ा काम निपटा ल्यूं सूं बुआ। दब दिए होंगे पां तै। फिर चाय पी के दबवा लिए। मार का उधर चल जा आड़े तै। बेरा सै जितनी मीठी ठगणी सै तू। हाँ, पां दाबने पड़ेंगे। बुआ, पहली बार होया होगा तन्ने बस स्टैंड पर तै ना ल्याए, तू इतनी छोह में हो रही है। के करूं के फेर? थारे ताईं के मैं गूंद गोले लेके आऊं, आगी घालूं? कोई बात ना, दबा देंगे पैर, पहले चाह पी ले, फिर दबा देंगे पैर। बैठा बैठा के देखे सै, दब पां ने। ले बुआ, पैर तो मैं दबा दूंगा जब ताईं चाह बने। ठीक सै, सिर पर चढ़ा रखी सै तमने ये। बुआ राम राम। राम राम भाई। ठीक सो? हाँ, ठीक सूं, बैठ जा। तू भी घरां ए था रे? घरां ए था बुआ। फिर अड्डे ताईं आमते ना थारे पां कट्टे सै। बुआ, मन्ने तो बेरा ए ना था तू आ रही है। हाँ भाई, तमने क्यों बेरा पट्टे था? मेरा फोन आमते तो सारे लुकते हांडो सो। बुआ, इसी कोई बात कोनी जिसा तू सोच रही तू। बिस्कुट भुजिया तो बढ़िया कंपनी के ल्याया सै ना? तम दोनों भाई आड़े बैठे बात मारे जाओगे, अक मेरे ताईं किमे खाण पीण का भी ल्याओगे? वे तो भीतर बड़ गई दोनों जणी। ल्याऊं बुआ, ल्याऊं। लेके आ भाई, काजू की नमकीन लेके आया हूँ और दो ढाल के बिस्कुट लेके आया हूँ, क्रीम के अर बिना क्रीम के, जोन सा जी करे वे खा लिए। ठीक सै, आ लेण दे, जब देखूंगी किसे लेके आया सै और बात बात बनावे सै। ले, मसां काम निपट्या सै। और खत्म तो हो गया, या बुआ तो है ना, काम बढ़ाण आ गई म्हारा। आई बार का यो ही काम है। कदे चाय बना के दे दे, कदे दूध गरम करके दे दे, बेरा नी क्यूकर बर्दाश्त करो थम। मेरे तै तो या बुआ ही आधे दिन बर्दाश्त ना होई। मेरी बात सुन, ये तो किम्मे भी कोनी, इब तो फिर भी या थोड़ी शांत सी होगी ना, बहुत खतरनाक थी, तन्ने ना बेरा। अपनी सासू भी इस तै डरया करती, अर माँ तो मेरे तै यही सिखा के गई है, बेटा, बस तेरी बुआ के स्यामी ना बोलिए कदे, क्यों तो एक ए भाण है, न्यू सोचेंगे, ननद तो सै कोनी, एक या बुआ है, या भी ना सुहावती आती जाती। फिर हम इस तै इतना क्यों डरे हैं बेबे? बता, हम तो इज्जत के मारे न्यू करें, अरे इसने थोड़ी सी भी शर्म ना आती। इसने प्यार प्रेम तै रहता माणस तो सुथरा लागता ए कोनी, या तो बस न्यू रह है, क्यूकर न क्यूकर लड़ाई दंगे कर ल्यूं बस, ऊंची बोल ल्यूं और गाल गलौच कर ल्यूं, और किमे ना आंदा। अच्छा, इब इन्ने न्यू बताइए कि मैं कद जाऊंगी? ले, एक बार पूछ के देख, तेरी रेल नहीं बना दे तो देखिए। यो और दुख। आपकी मर्जी तै आवै सै और आपकी मर्जी तै जावेगी, कोई रोकणिया टोकणिया कोनी। और एक बात बताऊं, खुद की बहू ना दुखी करी जाती, क्यों दो रोटियां का सहारा दिखता है, दुखी भी दूसरे की बहू करी जा है। और ये बेरा ना कितने दिन और म्हारे सिर पे तांडव करेगी, कद जावेगी? राम जाणे, मैं तो इसी दुखी हो जाऊँ इस तै, बुझे मत बस। मसां पटा कर राखणी पड़े है, बिना गलती के भी सौ सौ सुणनी पड़े है बुआ की तो। सुणनी ए पड़ेगी और के करें। कोई बात ना, सो जा ले तू, वार घणी होगी, मैं भी जाके सोऊं। ठीक है बेबे। देखिए बुआ, ये सारे धातरे मैंने घर के पीछे तै पाड़े हैं। ठीक सै जब अच्छी गैस बच जाएगी। कर आई घर का? हाँ बेबे, घर का तो सारा काम हो गया। ठीक सै तो तू न्यू कर, ये तो मैं ले आऊंगी, तू जाकर रोटियां का कर ले। और ठीक सै। अच्छा, न्यू बता दे, क्या सब्जी बनाऊं आज? सब्जी? बुआ, क्या की खाओगी सब्जी? आए किम्मे बना ल्यो, मैं तो वाए खा लूंगी। न्यू कर, गवार की फली धरी है और काचरी धरी है, उनमें तै किसे की बना ले। ठीक सै। सब्जी बनाओ ना तो काचरी की चटनी बना लिए। ठीक सै बेबे। ठीक सै। आए बुआ, न्यू छो में क्यां तै बोल है? इब ताईं तो राजी राजी बूझे थी। आए, मैं क्यां में छो में बोल पड़ी, मन्ने भी राजी राजी बोले सै। फेर भी बुआ, तेरे तै बूझी तो तू नाम भी बता सकै थी, अक क्यां की सब्जी खाओगी? हाँ, फेर तम न्यू कह दो, अक बुआ तो नखरे करे सै, जो बना देगी वो ही खा लूंगी मैं तो। अरे तन्ने भी तो बूझ ली, वा ना बूझ सके थी, अक बुआ के खावेगी? के मतलब बुआ? मतलब के सै? घर में मैं बड्डी बैठी सूं, कम तै कम मेरे होते होते बूझ ले। बुआ, एक ए बात सै, तेरे तै बूझी, चाहे मेरे तै बूझी, मन्ने तो बूझ ली ना तेरे तै। अरे भाई, इतने दिन हो लिए उन आती जाती ने, उन अपने आप लखण कोन्या, अक के बनाणा सै अर के ना। बुआ, बाळक सै वा, कोनी बेरा उसने, वा तो रोटी भी मेरे तै बूझ के बनावेगी, कितना आटा लगाऊं। हे, जब तै कहूँ सूं, घर क्यां ने ब्याह दी थे दी, अर ब्याह थे पाछे कोई बाळक रह जाया करे के? जिम्मेवारी संभालनी चाहिए अपनी। बुआ, पढ़ती पढ़ती तो वा ब्याह दी थी, अर फिर पढ़णिये बाळक ने कुणसा ज्ञान हो सै? घर में तो कदे काम करया ही ना उसने, उरै आके करण लाग रही है, वा भी बहुत बड्डी बात मानूं मैं उसकी। हाँ, हाँ, तू तो ऊकी मेर लेवेगी, मैं के मैं माड़ी कहूँ सूं, तेरे तै तो बातां करणा बेकार सै, जाऊँ मैं तो घरां। बुआ, कोनी, किसे की ना माने, चाहे कोई कितनी ए कह लियो। बता के बड्डी बात होगी, मेरे तै बूझ ली तो, मन्ने बूझ ली बुआ तै। कह दूंगी सविता ने, आगे तै बुआ तै बूझ लिया करेगी। बुरा मान गया इस बात का, अक मैं बड्डी बैठी थी और पहले अपनी जिठानी तै बूझ के गई है। समझ गई मैं इसकी बातां ने तो। छोड़, ले जाऊं एक बार रोटी। ए सविता, एक गिलास पाणी ले आइए। ले आई बुआ। जमा गला सूख गया। ले बुआ। बैठ बेटी मेरे धोरै। ए, मैं इतनी माड़ी ना सूं जितनी मन्ने कर रहे सैं ये। ना बुआ, कोई ना माड़ी कर रहा तने। मैं न्यू कहूँ सूं, थोड़ा बहुत आराम भी कर लिया कर, सब दिन काम लागी रह सै। ना बुआ, साबे दिन कित करां, दोनों भाण मिल के कर ल्यां, जल्दी हो जावे। हाँ, तने आगे आगे राखे सै, our new चढ़ा चढ़ा के सारा काम तेरे पे लेवे है। तेरा तो इतना जाथर भी कोन्या जितना तू काम करे सै। ना बुआ, न्यू क्यां तै कहवे है, अर आगे आगे के हो गया राखण में, बड्डी है मेरे तै। तू तो बावली की बावली ए रहेगी। न्यू ना बेरा कितनी स्याणी सै वा। दो मीठे बोल बोल के ना सारा काम लेवे सै तेरे धोरै। आप तो साबणी बणी बैठी रह सै। ना बुआ, कित लेवे सारा काम, रळ मिल के कर ल्यां दोनों जणे, जल्दी और हो जावे। ए मेरी बावली बेटी, इस बात की तो समझ कोनी है तने। आप तो वा इब घेर में बैठ गई होगी, तेरे जिम्मे लगा दिया, तू इब घेर का भी करके आई और घर का भी कर लेगी। आण के ना वा फेर दो टोर मार देगी। अक ल्या, मैं रोटी घाल के दे दूंगी। रोटी पोवे तू, चोपड़े वा, सब्जी बनावे तू, घाल के देवे वा। बावली सै। बुआ, ये बात तो तू सही ए कहवै, मन्नै तो आज लग गौर करी ए कोन्या इन बातां पे। बेटी, किमे तो तू पहले ही कमजोर सै, अर किमे तन्नै वा काम की दाब में उभरण नहीं देगी। स्याणी घणी ए सै, मेरा काम तो तन्नै समझाण का सै, बाकी समझे ना समझे, वा तेरी मर्जी सै। बुआ, कहवै तो तू ठीक ए सै, मन्नै तो आज ए गौर करया इन बातां पे। घेर में जाऊंगी तो न्यू कह देगी घर का कर ले, घर का करूंगी तो न्यू कहेगी घेर में जाके कर ले। सही ए कहवै तू, आज के बाद मैं उसका कह्या मानूं ए कोनी। भले में रहवैगी, ना तो सारी उम्र आगे आगे नौकरानी बना के रखेगी वा तन्नै। ना बुआ, ठीक कहवै तू, आगे ना मानूं कती भी। जा, कर ले तू काम। अर देखे, अच्छा अच्छा दूध पिया करे, अच्छा घी गेर के खाया करे। बावली, वा ना दे तन्नै कुछ भी। ठीक है बुआ, ठीक है। और कुछ ल्याऊं तेरे ती? ये दूध में पत्ती गेर ल्या, और एक कप अपनी बना ली और एक कप मेरी। ठीक है बुआ। ये बात रसोई में आवेगी, मैं भी देखूं क्यूकर दुरानी बहू काम चलावे सै। जाणू उस्से का राज चालेगा, जड़े मैं हो ज्यां, उड़े तो आच्छे आच्छे घर पड़वा द्यां। हाँ, इका तो सौदा के है। अरे न्यू किस तरह मुंह बनाए बैठी सै? मुंह तो के बनाऊं थी, तेरी भाभी सारा काम मेरे ते करवावे है। अरे फिर रल मिल के काम कर लो दोनों। रल मिल के तो जब होवेगा ना, जब वा क्याहे काम का हाथ लगावेगी। सुबेरे ते लेकर सांझ तक सारा काम मैं करूँ, नौकरां की ढाल। तेरे दिमाग में किसने बात भर दी? आज तो इतना बोली इसी, आज क्यूकर बोल रही सै तू? कौन भरेगा? मेरे में के दिमाग कोनी है? और मन्नै सारा बेरा और सारी समझूं, तेरी भाभी कितनी चालाक है। अरे भाभी ठीक सै, दोनों रल मिल के काम कर लो। देख, तेरे तै कहे तै कुछ फायदा तो है कोनी। अगर मैं तेरी भाभी तै क्याहे काम की नाटूंगी ना, तो वा मेरे सिर पे चढ़ेगी और म्हारी लड़ाई होणी होणी, तू बीच में मत पड़िए बस। अरे ठीक सै, जुकर करा कर लिए, मैं तो जा सूं। ठीक है, इब तो जावेगा तू, जा, मन्नै कौन सा शौक है तेरी गेल माथा मारण का। अरे ठीक सै, जुकर करा कर लिए, मैं चाल्या। इन्हें तो मजे आ रहे मेरे तो नौकर बनाण में। माँ, देखी, खाट घाल के सूती है, उरा घरां कोनी आणा के तन्नै? अरे तू कित आया सै? के करण आ रहा था उरे नै? आया था उरा, कोई काम था मन्नै बाजार में। अच्छा। मन्नै चला जांदा जांदा माँ नै भी ले चालूं घरां नै। ए भाई, मैं ना जाती इब। बस आएगी माँ, तू भी उरा ही। देवर। भाभी, आ जाओ। ठीक सै भाभी? हाँ, मैं तो ठीक सूं। के बात, दोनों माँ बेटा बिना फोन करे आओ हो, तगड़े सरप्राइज देने आओ हैं। इसमें भी के फोन करना, मैं उरा आ रहा था मार्केट में, फिर मन्नै न्यू सोची माँ नै भी साथ ले चालूंगा मैं। हाँ देवर, या तो ठीक सोची थमने। न्यू है बसां में उठती बैठती जागी दुखी होंदी, और गाड़ी में आराम तै बैठ के चली जागी। ना, इब तो मेरी माँ नै गाड़ी में घुमायांगे। के बात है? छिक करी सै, मैं ना जाती किते, और ले जा अपनी गाड़ी नै। इसमें छिकण वाली कौन सी बात कह दी माँ? या न्यूए तो कहे भाई गाड़ी में जाओगी आराम तै। फेर आज ये के बे, इब ना जाती मैं। ए भगवान, इसने कौन समझावे भाभी? इतने इतने दिन थोड़ी रुक्या करे घरां नै किसे के। सुन रे छोरा, के कहे सै? किसे का? किसे का कित तै आया? जन्म ले रख्या सै आड़े, मेरे माँ बाप का घर सै। भाभी, इसका कोनी आवे समझ में बिल्कुल भी। कोई बात ना देवर, जी लाग रहा है बुआ का, रह ले बुआ, तन्ने कोई किमे ना कहता। अच्छा, तुम कहोगे जब रहूंगी मैं आड़े, और तुम सो कौन है कहण आली? ठीक सै बुआ। सविता, के बात, आई कोनी, चा पानी कोनी दिया किमे? जुकर तू बैठी बात मारे सै, न्यू वा भीतर बैठी बैठी सुणन लाग रही सै। उन्हें के दिखता कोनी घरां कोई आ भी रहा है। पानी पीवांगे, पी लेंगे। जुकर बरड़ावे सै। के बात सविता, सचिन आएड़ा ना दिख्या? बेबे, मन्नै तो बेरा ही ना लाग्या, इब आपने बुलाई जब बेरा लाग्या। रोटी बना ली तन्नै? ना, मन्नै ना बनाई। ठीक सै, तो जा चा बना ले पहले। रोटी राटी तो मैं खाऊं कोनी, चा बना दे, माँ तैयार हो ले, बेकाम की आड़ बाद में किमे कोनी धरया। भाई मैं ना जाऊं, एक बे कहवा चाहे 100 बे कहवा। कोई बात ना, बुआ का मन है, दो चार दिन डट जाण दे, और तू भी डट जा। हाँ, तू दिन धरेगी जब जाऊंगी मैं। ए बुआ, ठीक सै, मैं तो को माथा मारती ना। जा सविता, चा बना ले। क्यों बेबे, तू भी तो बैठी है, चा तू भी तो बना के ला सके है। ये तो फिर मैं तो घेर में तै आई हूँ काम करती करती, दो कप बना दे। तो मन्ने भी सुबेरे तै इब ओड बर हो गया घर का काम करते करते, अक तू ए न्यारा काम करे है। भाभी, रहण दे ने, हो रही है चा, मैं पी के आया था। ना ना, मैं बना दूंगी चा तो, कोई बात ना। माँ, हो ले ना तैयार। अरे सबर रख, चा पानी तो पी ले। राख राख्या सबर है, तन्ने भी घर दिखता है कोनी कती भी। तीसरे दिन आके उरे बैठ जा है। भाई, ये भी संभालने पड़े सै ना रे, नई नई तो बहू सै, और भाई ना भाभी, कौन संभालेगा इनने? मैं तो आड़े कोई दिन न्यू डट रही सूं। कोई बात ना देवर, मेरी बुआ ने थोड़े दिन और रहण दे। इसके आए पाछे तो मन्ने बेरा लाग गया कि इस घर में मेरी अहमियत के है। इसा के होया भाभी, बात तो बताओ। कुछ ना, इसी किमे बात ना से। जा ए, उन्हें चाय बना दी होगी, ल्या। ठीक से बुआ, ल्याऊं। और बता, घर में सब राजी खुशी से? घर में तो सब ठीक से माँ, बस तेरी ही कमी है घर में। कोई बात ना जेबे, मैं के ठा के ले रही सूं। तो वो भी तो घर सूना सूना लागे है। ये लागे जागा तमने ते। ये भी संभालने जरूरी से बालक। हम तो बालक ए कोनी फिर। ओहो, तेरा बाबू रह्या उड़े, इनके ना लखा के देखा है, ना इनका माँ, ना बाबू। तो बाबू सुबेरी रोला करने लग रहा था मने, नू ले तेरी माँ ने लियाइए आंदा, इन्ने जा है तू। कहता दिमाग खराब हो रहा से। हाँ, दिमाग तेरा ही ठीक से, उसका तो खराब हो रहा है, म्हारा भी खराब हो रहा है। मने लागे से पूरा भर के खंदा रखा से इबकी बार। भर के के, भर के खंदा होता बता माँ, बावली बावली बात करने लग रही। कोई बात कोनी, छोड़ इन बातां ने। मन्ने कोनी बेरा माँ, चाल उड़े बाबू रोला घालण लग रहा बेकाम के। कर लूंगी मैं फोन पे बात, कि मन्ने दुखी करो तुमने। कर लिए तो आ जाएगी, आज की तारीख में कोनी आवे। पी राखी मन्ने तो चाह, रहण दे। के बात सविता, उरा आके क्यां तै बैठी है? और उड़े बुआ के आगे भी न्यूए जवाब दे थी तू, किमे बात से तो बता दे। बात के होवे थी और जवाब के देऊं थी? तने मेरे ते चाह की कही, मन्ने नू कह दी तू बना ले, तो इसमें कौन से जवाब हो गए? यो ही तो जवाब से ना, आज तक तू मेरे काम ने उल्टा ना घेरया है, जो कह दी वो ही करया है। बस यही तो गलती होगी मेरे ते, जो आज लग थारी सारी बात मानन लाग रही हूँ और थम मन्ने पागल बनान लाग रहे हो। हाय, तू के कहण लाग रही है? और बात मानन ने इसा के कर दिया बेबे? घर के काम की मैं कहूँ हूँ, और वो तो सब करे हैं। बेबे, तन्ने तो है ना मैं कति नौकर बना के छोड़ राखी हूँ इस घर की, ठीक है? मेरे तो नू बता पहले तो तू, चाणचक इसी बात आ कित ते गई तेरे दिमाग में? अक किसे ने भर दी? भरेगा कौन? मेरे में के दिमाग कोनी, अक मन्ने दिखता कोनी? घर का काम करूंगी तो घेर का कर ले, घेर का करूंगी तो घर का कर ले, कति नौकर बना राखी हूँ। तो काम तो नुए मिल बांट के होया करे बेबे, तू घेर का कर ले, मैं घर का कर ल्यूं, मैं घर का कर ल्यूं तो तू घेर का कर ले। मन्ने ना करना इब मिल बांट के काम, भतेरा कर लिया मन्ने, इब न्यारी कर दो थम, साफ सी बात है। तू पागल हो रही है कि के बोलण लाग रही है? किते बाहर मुंह दिखाण जोगे छोड़ेगी कि नहीं? न्यारा होणा सबसे छोटा है, काम बहुत बड्डा है, न्यू ना होया करे। पड़ोस में सबने बेरा तू मेरी गेला के कर रही है। सारे पड़ोस की काकी ताई नू कहवे है, तेरी जेठानी नौकरां की ढाल तने लाए राखे है। अच्छा, मेरे आगे तो आज तक किसी ने ना कही, और जो कोई कहे ना, वो अपने सीर में देख कर राजी कोनी। तन्ने भी बेरा होगा, बंधी बुहारी में कितनी ताकत होया करे। बेबे, हमने सारा बेरा है, ठीक है, और म्हारे में भी दिमाग है। अर ना, मन्ने उससे तो बात कर ली, अर ना, इब तू मेरे जेठ ते कर लिए, मन्ने तो इब न्यारा होना है बस, मैं नहीं रह सकती इब। मतलब विक्की ते बात कर ली तने? कर ली। और उसने हाँ कर दी न्यारे होण की? उसने क्या मतलब है, जब म्हारी आपस में ना बनती। क्यों ना बनती? दो काम फालतू मैं कर लूंगी, कोई बात ना, मेरा किम्मे ना घिसे, ना मैं छोटे बाप की होंदी। बेबे, साफ सी बात है, मैं ना रह सकती इकट्ठे, ना तो मैं अपने घरां चली जाऊंगी बस। तू इसी बात क्यों करण लाग रही है सविता? कह दिए मेरे जेठ ने भी। क्या हो गया इसका? अर के कहूंगी मैं उनते, के बात करूंगी? वे भी मेरे पे छो में आवैंगे अक इनकी में तेरी ए गलती है। प्रिया ए। हाँ बुआ। ए सचिन ताईं दो रोटियां का चूरमा बना दिए और दाल बना दिए ना, बहुत स्वाद लाग्या करे से। ठीक से, बना दियो। के बात होगी, तू न्यू क्यूकर बैठी से? बुआ, समझ में ना आता, इस घर का किसे की नजर लाग गई, अक किसे के कान भरेड़े बोले है वा। के बात होगी, किमे बता तो सही। आज मेरे तै आके न्यू बोली सीधी, मन्ने न्यारा होना है। और सिर्फ घर के काम ने लेके। इब न्यू बता, न्यारे किस तरह हो जावां बुआ? देख ली होगी, मैंने तेरे ते समझाई थी ना, जिम्मेवारी गेर, जब माणस की ढाला रहेगी। पर ना, तू तो इन्हें सिर पर धर के हांड ले। अक छोटी से, बालक से, बालक ना है। बालक ही थी बुआ, अर इब भी नादानी में ये बात कर रही है। उसने ना बेरा न्यारे होए पाछे कितनी दिक्कत परेशानी आ जा। या जितनी धरती तै ऊपर दिखे से ना, इतनी धरती तै नीचे से। पढ़ाई ने तो सूधी ला रही है। ना बुआ, मेरे तो चिंता होगी। किस मुंह तै तो मैं बात करूँ थारे बेटे तै, किमे समझ में ना आ रहा। बावली, चिंता की के बात से? पटक दे न्यारी, आप बेरा पट जाएगा, आंख हो जाएंगी जब करके खावेगी। बुआ, न्यू न्यारी किस तरह कर द्यूं? बाहर की तो मुंह दिखाण जोगे ना रहांगे, माँ बापू हो जद की बात अलग सै, न्यू कह देंगे ना माँ बाप थे सिर पे, अर बड्डा भाई भी इसा ए लिकड़्या, छोटे नै ए ना अलग कर दिया। बेटी, न्यारी होगी ना, जब ही ना आटे दाल के भाव का बेरा पट ज्यागा। पां पकड़ती हांडेगी या तो तेरे। बुआ, एक बै इज्जत गईड़ी फेर कमावै, वा इज्जत कोनी होंदी। अच्छा, उस इज्जत का के फायदा? अक रोज थारे चोट्टे पाटेंगे? वा तन्नै आच्छी भूंडी कहवैगी, तू उसनै के मैं कहवैगी? लोग गाल में तमाशा देखेंगे, जब मेरे भाई की घणी इज्जत बन जाएगी। तो बुआ, मन्नै तो उसतै न्यू भी कह दिया कि मैं दो काम फालतू कर लूंगी, तन्नै कोनी जरूरत करण की, फिर भी कोनी समझती। जिस आदमी के दिमाग में एक बै या बात हो जाए ना कि मन्नै न्यारा होणा सै, उसके खातर तू चाहे कुछ कर ले। बुआ, उन्नै न्यारा ही होणा। तेरे बेटे नै बताऊंगी ना ये बात, वो उल्टा मेरे पे छो में आवैगा। के महफिल कर राखी है? बैठ जा रे, के महफिल करें थे? या बहुत दुखी हो रही सै, मैं तो ये तो बात करूं थी। के बात होगी? वो एक बात करनी थी आप तै जरूरी। हाँ, बोलो। मैं न्यू कहूँ थी, न्यारे हो जावां इब आपां। बुआ, किसी बावली बात कर रही है? भाई, ठीक कहवै सै, वो छोटी बहू कै चंगी चढ़ रही सै, मन्नै तो लागै सै उसकी माँ नै सिखाई सै। हाँ जी, इब एक बात बताऊं, जब उसकै न्यारे होण की मन में आगी ना, अर जबरदस्ती सीर में रह जांगे, तो दूसरे दिन लड़ाई दंगे होंगे, वे फिर किसे कै संभल में ना आवैं। अरे भाई, न्यू कहा करें, न्यारे न्यारे हो कै नै ये गाम बस रे सैं। जितने तावले न्यारे हो जाओगे, उतना बढ़िया सै, अपना काबू साचा करोगे। पर बुआ, ना उसमें ज्ञान अर ना उसमें ज्ञान, न्यारे करके के करांगे उनका? ज्ञान सै जब तै न्यारी होवै सै, तू कद ताईं कोळे भरे रहेगा? बेवकूफी सै बुआ न्यारी होणी, कोई समझदारी कोनी। पर बुआ, लोग के के बात करेंगे? ठीक सै भाई, मन्नै तो थारे भले की बता दी सै, मानो थारी मर्जी, ना मानो थारी मर्जी। मैं कौण सूं? आखिर सूं तो बिराणी ए, मेरा तो बेटा आ रहा सै, मैं तो चली जाऊंगी अपने छोरे की गेल्यां। बुआ, किसी बावली बात कर रही है तू? अरे बुआ, मन्नै तो तेरे तै राय ली थी, मन्नै तेरे तै के भला बुरा कह दिया? भाई, तमनै तो न्यू ए लागै सै, जाणू मैं थारे बीच में किमे इसी बात कहती हूँ। बुआ, हमनै तेरे तै कोई शिकायत कोनी, जो तू कह है, सही कहेगी। ठीक सै भाई, जब मेरी यो कही ओड़ तन्नै अच्छी लागै सै ना, अर तै कर दे न्यारी। मैं न्यू कहूँ थी, एक बार विक्की तै तो बात कर ल्यो थम, थारा फर्ज बणै सै। के बात करणी सै? विक्की के दाब में होवै है, अर तो उसकी इतनी जुबान पाट जाती के? फेर भी माँ, उसनै बेरा होणा जरूरी है। काल नै फैसला लेण बैठ जावां अर फेर वो न्यू कह दे, भाई मेरे तै तो बतांदा पहले। दोनुआं की मिली भगत सै। फिर भी बुआ, थम एक बार बात कर लो। काढ दूं उसके बाद। देख ले भाई। न्यू करो, थम एक बार बात कर लो जाके विक्की तै, छात पे गया है वो ऊपर। स्याणी, मन्नै बेरा ना था, ये दिन इतने तावले आ जाएंगे। मैं किस मुंह तै बात करूंगा उसके लिए? या तो जगत की रीत है, एक ना एक दिन आणे थे। अर वा मेरे तै न्यू कह थी सविता, विक्की नै सारी बातां का बेरा है, तो उसनै न्यू भी बेरा के न्यारे होवांगे। एक बार जाके बात कर ल्यो। और सचिन भी आ रहा है, बुआ आला छोरा। ठीक सै, तो जाऊँ हूँ। वो भी ऊपर है, जाओ। के बला पड़ी, सबके हाथां बाहर होगी बात। और भाई, काम धंधा किसा चाल रहा है? भाई, भगवान की दया तै काम बढ़िया चाल रहा है। अच्छा। अपनी बता, तू के कर रहा है आजकल? भाई, मैं भी नौकरी की तलाश में सूं। नौकरी की तलाश में है? हाँ। हाँ, हाँ, नौकरी की तलाश में तो होणा है, न्यारा जो होणा तन्नै। न्यारा होणा है? भाई तै पूछ ले। के सुणन लाग रहा हूँ भाई मैं? भाई, न्यारा होण की कहवै सै। बोल। अरे, के खा लोगे न्यारा होके? न्यू कहा करें घर परिवार साथ रहण बरगी, उसके बरगी तो ओड़ै ना होती रे। या सचिन, इस तै बात, इसकै पल्लै गेर या बात कि इसकै धुन चढ़ रही है कि भाई मैं न्यारा हूँगा, न्यारा हूँगा। वो भी आपकी घरआली की बात में आके। घरआली की बात में? भाई, बात तेरी भाभी कह रही सै। भाई, न्यू तो नाश हो जाएगा घर का। भाई, मन्नै तो भतेरी समझा ली, ना मानती। अरे न्यारे होवै कौण कौण के? थम दो धणी बीर, थम दो धणी बीर, बता किस किस में न्यारे होगे? भाई, अरे एक तो एक चूल्हे पर रोटी बणै। ना मानती, तू समझा के देख ले। समझाणे की बात कोनी, वा तेरे ऊपर सै, तू उसके ऊपर सै, न्यू बता तू। मैं सूं। फिर वा फैसला लेगी घर का, तू लेगा? भाई, आजकल फैसला तो उनके हाथ में जा रहा है, सच्चाई तो बात या भी हो रही है। बाकी मेरे भाई, उसनै प्यार तै समझा कि न्यारा होण में कोई फायदा कोनी। सचिन सही कह रहा है, एक बार फिर सोच ले, न्यारा होण का कोई फायदा ना है मेरे भाई। भाई, सोच ले एक बार, न्यारा हो। आज थम दोनों भाई न्यारे होवेंगे, कल नै गाल गली के, आस पड़ोस के तन्नै बहकावेंगे, दो दो तन्नै बहकावेंगे, थारे आपस में हमेशा कदे नहीं बणेगी। आज तो न्यारे हो जाओगे एक बार, लेकिन भाई भाई तै न्यारा बहुत दिल दुख्या करै रे। इब तो हो जाओगे। बाद की बाद में देखी जाएगी। भाई, वा थारे अगर मन में बस रही है, न्यारा होणा है, तो मेरी के मानोगे, जी कोई समझा लियो। भाई, यो सारा गाम मेरी थू थू करवावैगा, न्यू कह बड़लिया के ना सुहाया, अर लोग लेंगे जी से। भाई, वो तो लेवेंगे जी से, देणी ए थम रहे। भाई विक्की, तेरी अच्छी बात तो सै कोनी। देख, मैं पहल करता हूँ ना, तो मैं गलत, पर पहल तू कर रहा है, तो भाई मेरे तो समझाण का हक बणै है। देख। इब यो न्यू कहण लग रहा, नौकरी की तलाश में हूँ। भाई, नौकरी करेगा, मानां हां, पढ़ाई हो ली तेरी पूरी? हो ली भाई पढ़ाई तो। किमे और देख ले, एक आधे फार्म फुर्म और भर ले, के बेरा सरकारी मिल जाए, प्राइवेट में के करेगा भाई? अरे भाई। भाई, JCB सै, 10-5 की जो मिल लगी मिल जाएगी भाई। भाई, 10-5 में कोनी होता गुजारा। कोनी होता गुजारा, के कर लेगा 10-5 में? या ए तो समझ कोनी इसमें। अरे तू 5-4 में घर चला लेगा, हैं? चल जाएगा भाई, दो जने सैं, खूब चल जाएगा। एक बात बता, 10,000 रुपया की कहण लग रहा है तू, दिन के कितने रुपये पड़ गए? 350 भी ना पड़े अच्छी ढाल तै। कमा लेगा के 350, और के कर लेगा 350 में? आज दूध देख के भाव रहा है, 70 रुपये लीटर तो दूध आवै है, चला लेगा घर का खर्चा? तेरे आटा पाणी में जागा सारा खर्चा, समझ्या? अरे भी कह रहा हूँ, उसने थोड़े दबड़का ले और समझा ले। वो भाई, किसी की सिखाई मारी है। दबड़काए तै काम कोन्या चालै, प्यार तै समझा और समझ जाएगी, इसी कोई बड़ी बात ना होती। भाई, मेरा कहने का मतलब सै, उन्हें समझा ले, चाहे किस तरह समझा ले तू। देख, मैं न्यारा नहीं होना चाहूँ, मैं भी कह रहा हूँ, मेरे ऊपर जिम्मेवारी है और माँ बाप छोड़ के गए थे और मैं बात मरते दम तक निभाना चाहूँ। अरे तू आज न्यारा होण चाल्या है, तेरी बहू चाली है, अरे इसने तो तेरा बहुत घणा करया है। इसने जो कर दिया वो कर भी ना सकता। अरे भाई, कोडेक से पालन लाग्या था तने वो। न्यारा होना सै, बात इसी। भाई, इसका के धुन चढ़ रही है न्यारा होने की? तू न्यू कर, जाके एक बार तू सरिता से बात कर ले, जा। ठीक सै। इसका कोनी आवा समझ में भाई। आजकल न्यू कहा करे, किसी का कितना ही कर ल्यो। के करां यार सच्ची में। ठीक सै, तेरा ब्याह ना होया है, नहीं तो ये बेरा ना तन्ने के दिन देखने पड़ेंगे। भाई, चिंता की बात ना करे घणी, टेंशन ना ले, जो होगा देखी जागी। मन्ने या आस ना थी कि मेरा भाई इतना जल्दी न्यू रंग दिखा देगा। भाई, वो कलयुग आ रहा है, आजकल कड़े भाई का भाई रहा है, कितना ही कर ले। सही है। चलो ठीक सै, एक बार कर ले तसल्ली, फिर बेरा पाट जाएगा। तेरा काम धंधा ठीक सै? हाँ, अपना सही चल रहा है। मैं सोच रहा, ले इसने भी सेटल कर दूंगा मेरे साथ है, पर यो तो भाई इसका अलग रंग चढ़ रहा है। अरे हो जाएगा, बाकी या बात गलत है भाई। देख, न्यारे होने की, आज तम न्यारे होगे, इब न्यू है म्हारे बरगा भी आ जाए, तम साथ हो दिखो जब, ना तो फिर न्यू है कि भाई न्यारे हो रहे हैं, क्या करांगे उड़े जाके? वाह तो नहीं है। मजा वाली बात कोनी फिर भाई। देख लो भाई, और थारी समझ सै, बाकी हम तो कहवां कोनी कि न्यारे हो। ठीक सै। न्यारे पाटण तै कुछ अच्छी बात तो होती कोनी, घर बिगड़्या करे। तो मैं तो चालूं भाई फिर। चलो ठीक सै भाई। हैं? चल। आजा नीचे। ले बेटी, यो काम तो बढ़िया हो गया, अपने न्यारी हो जाएगी, जी सा आ जाएगा। लाग रही थी रोवण इब। रोए जागी बुआ, मैं तो इब कट्ठी रहूं कोन्या, मन्ने तो कह दी। ठीक सै, जब काम करणा दिखे है ना, अक सारा काम आप करणा पड़ेगा, ज्यां के रोवणे पड़ रहे हैं। अरे इब किस पे रोब चलावेगी, भतेरा रोब झाड़ लिया और भतेरी बर्दाश्त कर ली बुआ। मेरे खातर तो तू सही ए आई, तन्ने सही समझा दी मैं। अर बात सुण, न्यारे होण लागे ना, वो तो सै विक्की इसा ए बावला सा, अर अपनी बढ़िया बढ़िया चीज छांटिए, न्यू कह बण्या बणाया तो घर ल्यूंगी, ठीक सै, अर अपनी सासू के भरया भरया कासण लिए। ठीक है बुआ, सही कह। बेटी, मैं तो तेरी भलाई की ए कहूँ सूं, अर मेरी भाभी होवे है ना आज, अर तब मन्ने तो जरूरत भी ना पड़े है। ना बुआ, सही ए कहवे तू। ईका तो राज खुसता दिखे सै, डर तो ज्यां नाम का हो रहा सै। और इब चला लेगी, किस पर रोब चलावेगी, भतेरा झाड़ दिया रोब। ठीक। अच्छा, तू एक काम कर, जा भीतर, कर ले अपना काम। बहुत बढ़िया माँ, बहुत बढ़िया शिक्षा देने लग रही है तू। हाँ रे, मैं के गलत करूँ सूं? इस उम्र में आकर राम का नाम लिया करे माँ, और तू घर के फाड़े ती बाड़ी करवान लग रही है। तू अच्छी बात करे सै। अरे न्यारे तो इन्ने होणा ए सै, मैं के गलत कहूँ हूँ कि मन्ने के मैं अच्छी सलाह दे हूँ इन्ने। ये अच्छी सलाह है माँ? हाँ, अच्छी सलाह दूँ सूं बेटा। बस न्यू कहा करे, जिसी सोच उसे विचार। बहुत बढ़िया माँ, उम्मीद थी कोनी आप ते यार। तू इब बालक सै, तन्ने ना बेरा के चल रहा हो घर गृहस्थी में। घर परिवार ने जोड़न की कोशिश करया कर, ना कि पाड़न की। और फिर भी माँ, यो तो तेरा ही घर है। मैं जो करूँ सूं इनके भले खातर करण लाग रही हूँ। आज तो मैं बैठी हूँ, हो जाएंगे न्यारे न्यारे, काल ने इनके चोट्टे पाटते भूंडे लागेंगे गाल में के। माँ, इसी भलाई ना करया करे। कोनी करया करे इसी भलाई जो तू करण लाग रही है। ठीक सै, तू बालक सै इब्बे, अपने काम तै काम रख। बस माँ ठीक सै, बढ़िया है। मैं सही समझूं था, इतने दिन क्यों पड़ी है तू रे? अरे, तू कहणा के चाहवै सै? कहणा के माँ, ऊपर गया मैं थोड़ी देर पहले, ये दोनों भाई आपस में घुलण लाग रहे हैं, न्यारा होण की बात करण लाग रहे। ये कोई अच्छी बात है? नीचे आके देखे तो तू इसने सिखाण लाग रही है। मैं सिखाऊं थी कोन्या, मैं उन्हें काम की बात बताऊं थी। बोलिए, ये काम होया करे कोई? दो ही भाई हैं, आज ये न्यारे हो जाएंगे, इस घर का के रह जाएगा फिर? तू है ना, अपने काम तै काम रख, यो मेरा काम सै। मैं तो मेरे काम में तै काम रखूं माँ। दखल देण की जरूरत नहीं सै। तू घर नै चाल बस, बेकाम की किसे घर में राड़ ना करवाया करते, ठीक सै? अरे डट जा, घर नै चालूंगी, फिर मेरा जरूरत भी ना सै उरै आण की। हाँ, जरूरत के पड़ेगी? घर का नाश लेगा वो, फिर के जरूरत पड़ेगी? क्यों किसे के घर नै पड़वाण लाग रही है माँ? तू मेरा बेटा सै ना, मेरे हक में बोल्या कर। माँ, बात अगर जायज होगी ना, उसके हक में बोल्या जागा। ठीक सै, जा, बारणे नै हांड आ, और तेरे मामी और बुलावैं थी। जा लिया, हो लिए तैयार, मन्नै ना बेरा, ठीक सै। यो हो रहा है ऐसा शिक्षा देने। हे भगवान, कसूती आप पक जाऊं। घर का इतना काम हो जा है, कोनी इसे एक भैंस नै बेचूंगी, कोनी होंदा इतना काम, बस आप पक लियूं कती। सविता, ए सविता, बेरा ना क्यां कै लाग रही है। मैं न्यू कहूँ थी, एक कप चाय बना देना। आज तो मैं घेर में काम करके जमा पक ली। यो अभी भीतर नहीं बड़ रहा था के? तो चाय पीणी है तो बना ले और पी ले। सविता, घेर का काम करके आई हूँ। ठीक सै, जा तू घर का काम निपटा ले, मैं तो आप पी लूंगी। सारा कर लिए, अर तावली तावली कर लिए, वा बुआ जागी आज। घेर का ही तो करके आई है, घेर का इतना काम ना होता जितना घर का होवे। अर मैं नौकर ना लाग रही, मैंने अपने कमरे में झाड़ू पोछा कर लिया, तू अपने में कर लिए। सविता, किसी बात करे है? अर घेर का के काम कोनी होंदा? तन्नै बेरा सवेरे 4 बजे उठ के जाऊं हूँ, अर इतार आऊं 10-11 बजे, बैठी ना रहूं उड़ै मैं। तो जावे तो के म्हारे पे एहसान करे है? ठीक सै तो, तू घेर का कर लिए आज पाछे, अर मैं घर का कर लूंगी। क्यां तै कर लूं घेर का? नौकर लाग रही हूँ के थारी? मेरे तै जो काम बनेगा ना, बस वो ही करूंगी। तन्ने तो कमाल कर दिया, चट भी तेरी और पट भी तेरी। इब्बे न्यारे ना होए हाँ, जो तू हिस्से का काम की बात करे है। तो ना होए तो हो जा, मैं कौन सा कहूँ कि न्यारे ना होणा, मेरे लेखे तो काल होते चाहे ईब हो जा। न्यू बातां में न्यारा ना होया जा, अर इतना तो बोझ भी ना गेरती मैं तेरे पे काम का। रोटी भी बनाण लाग रही हूँ एक टाइम की, फिर के काम हो गया इसा घर का? करके देख ले एक दिन घर का, अर घेर का काम मेरे तो बस की है कोनी। आज के बाद मैं अपनी रोटी बनाऊंगी और उसकी बनाऊंगी, अपने आप बना लियो और खा लियो। तू बावली हो रही है कि किस ढाल की बात करे है? न्यारे होण के बाद वो सुख कोनी जो इब सै। ईब के सुख है मन्ने? सुख तो बस तन्ने तन्ने है। रोब जमाए जा बस मेरे पे, मन्ने कोई सुख ना है। मैं उड़ै ठाणा में रुलती हांडूं, यो ही सुख सै मन्ने, और किमे सुख कोनी। और तू तो कहीं भी कोन चाल रही, मैं न्यू कह री घेर का कर लिया कर, जे घर का काम करदे हाण जोर आवै तो। क्यों, तू के मेरी सासू लागे है जो मैं तेरे कहे पे चालूंगी? तन्ने तो चाले पाड़ दिए, किसे तरियां बस में ना आ रही तू। मेरी बात सुन, तमाशा ना दिखाओ बिना फालतू में। अरे बुआ भी आ रही है। तमाशे तो तू दिखा रही है, मैं ना दिखा रही। और बुआ तै के लको है, बुआ नै तो सारी बातां का बेरा है। हाँ, बुआ नै तो सारी बातां का बेरा है, जब मैं तो कहूँ थोड़ी शांत हो जा, इतनी ना उछले। मेरे तै ना फालतू बहस करण की जरूरत ना है, ना मन्ने शौक तेरी गैल माथा मारण का। शौक कोना तो काम गैल माथा मारया कर, काम कर लिया कर आराम तै। मैं ना करूं, साफ सी बात है। तेरे हो के रहा है? किसे ने किमे कह दी तो वा बता दे। कहण नै मेरे में दिमाग कोनी के, कोई कहेगा मन्ने जबे बातां का बेरा लागेगा। तन्ने बेरा है, बाहर लोग मिसाल दे इस चीज की, अक सासू ससुरे कोनी, फिर भी दोनों बहू सीर में रह हैं। तू सबकी तो मजाक बनवा के छोड़ेगी। मिसाल वा बस तेरे आगे देवे, मेरे आगे ना देते। मेरे आगे तो ये बात है कि मैं नौकर बना रखी हूँ थमने। इसा सै कौन जो ये बात करे तेरे आगे? मेरे आगे ना तक दे वो। तेरे आगे क्यां नै कहूंगे, तेरा सबने बेरा तू कितनी बेशरम है, मुंह पे सुना देवे सबने। हाँ, मैं तो सूं ए बेशरम, जो थमने बालकां की ज्यूं राखूं और इतना धंधा पिटूं। आए, क्यों बालकां स्यामी खड़ी होकर तमाशा कर रही सो? बुआ, देखे ना, न्यू कहे न्यारी होंगी, के जिद लगाई बैठी है। ते न्यारे होणा सै तो हो ल्यो, क्यों रोज की रोज घराणी घण मचा रही सो? भाभी, या तो न्यारा होण में राजी है। हाँ बुआ, न्यू क्यां तै बोले तू, तन्ने तो समझानी चाहिए यार। समझा ली मन्ने, ना माने तो के करूं? मन्ने तो तू भी भतेरी समझाई थी। समझाउण की, या तो इसने शिक्षा गलत देन लाग रही है, तन्ने बेरा इस बात का। काल मैंने सुनी है सारी बात। तू चुप रह जा। माँ, जो साची बात है, वा ए कहूंगा मैं। के सुनी सचिन? तू म्हारे घर में यो के करवा रही है? ना बुआ के करवावे थी, बुआ तो सही ए कहवे है। अच्छा। ये मन्ने सारा बेरा पट गया। सचिन। चापलूस बने है। के बात है सचिन, बात बता। भाभी, या जो मेरी माँ है ना, सारे नाश की जड़ है या। माँ, तन्ने शर्म आनी चाहिए, अपने भतीजा का घर उजड़वान लाग रही तू। सविता, सच्ची बता दे, के कही है बुआ ने तेरे ते? बूझूं सूं मैं किमे, अर मैं शुरुआत दिन की तेरे तै न्यू बूझती आ रही हूँ, किसे ने किमे कही है तो मेरे तै बता दे। भाभी, अरे मन्ने सारा बेरा पड़ा रखे। बता दे सविता, इब भी। बेबे, बुआ ने कही थी मेरे ते ये बात, तेरी जेठानी तन्ने नौकर समझ रही है कती। बुआ, शर्म कोनी आई के तन्ने थोड़ी बहुत भी? ये क्या चीज की कमी छोड़ी थी? आया करती ना, सगी नणद की ज्यूं तेरा झोला भर के भेज्या करते, एक एक चीज तेरे आगा गाऊ धरे रख्या करते, अर फेर भी तन्ने यो काम करया। सारी बात या सै, मेरे तै थारा दोनों का प्यार प्रेम ना देख्या गया। क्यों बुआ, के हम पड़ोसन थी? ये सागी देवरानी जिठानी ए तो थी, क्यों ना देख्या गया? शर्म आनी चाहिए माँ थोड़ी बहुत। इसी क्या चीज की चिढ़ होगी थी तेरे बुआ, जो ओड बड्डा काम करया तन्ने? अच्छा, घर में बड्डी तै मैं, मेरी बूझ ना करके ना रिया तेरी बूझ करे। अब के साग बनाऊं, के लेऊं, के देऊं? फेर बुआ, मैं तो बूझ्या करती ना तन्ने, अर मन्ने के कही थी, या बालक सै, इसने ज्ञान कोनी बे इतना, फेर भी तन्ने ओड बड्डा काम कर दिया। यो तो शुक्र है सचिन आ गया, जै यो नहीं आवर तो हमने तो बात का ही नहीं बेरा पटै, अर न्यारे होके बैठ जावां। ए बेबे, थोड़ा सा लोभ मेरे मन में भी आ गया था, अब दोनों न्यारी न्यारी हो जाएंगी, अब तो दो जगह तो मन्ने तीले मिलेंगी। इतना तू एक जगह तो देवे इसके नाम की भी। और है लोभ माँ। तन्ने चाला पाड़ दिया। अर तन्ने देण में के कसर छोड़ रखी थी हमने? जो तू कह्या करती, उसते तेरे तै दूणा दिया करते हम, अर फेर भी तन्ने यो काम करया। भाई, क्यां चीज की कमी कोनी घर में, या तो लेण देण की न्यू ए भूखी है, अर लेणा देणा तो होया करे, मान ली बात है, न्यू थोड़ी कि फाड़े तिवाड़े करवा के लेवा। बुआ, आगे तो आराम तै आवेगी, आराम तै रहेगी, सुख शांति तै अर प्यार प्रेम तै सबने बोलेगी। हम भी सब तेरे प्यार के भूखे हाँ। माँ बाप तो म्हारे हैं कोनी, हर जगह तू ही दिखे है, तन्ने ही मानना हाँ। बस तू आगे तो आराम तै रहिए, कलेश ना करिए। भाभी, हो रहा कलेश, माँ, हो ले ना तैयार फटाफट। अर बैठ गाड़ी में, चल, चालांगे घर में। ठीक सै बेटा। घणे दिन डट ली उरे। बेबे, मन्ने माफ कर दे, मन्ने बुआ की सुन के मैं तेरे ते इतनी उल्टी बोली। कोई बात ना, ना समझी थी तेरे मैं। आगे तै ध्यान राखिए, कोई भी किम्मे भी कह ना, एक बार आके मेरे ते बात करिए बस, एक बार आके बता दिए। ठीक है बेबे, आखिरी बार माफ कर दे। ठीक सै भाई, बहुत बढ़िया काम हो गया, न्यारे ना हुए, ना तो दुनिया ने पोल पा जावे अर थारा घर उजड़े। यो तो भाई तेरा शुक्र सै। भाई, मेरा तो के शुक्र है भाई, बना के रहोगे तो अच्छे लागोगे सबने, ना तो दुनिया हंसेगी अर थारे घर में रोड़े होंगे, नहीं है? चलो। अर ठीक सै भाभी, अपना इज्जत प्रेम गेल्या रहा करो।